सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीएए के समर्थन में वैशालीगढ़ के खरौना पोखर मैदान में गृह मंत्री अमित शाह ई बात के ऐलान कैलन कि अगला विधानसभा चुनाव बिहार में एनडीए नीतीश कुमार के नेतृत्व में लड़त, जे बिहार के जंगल राज से निकाल के जनता राज तक पहुंचैलन है। सुब्रमण्यम स्वामी देलन एगो एकदम से अटपटा बयान। वो कहलन, रुपया के गिरित कीमत बढ़ावे लेल जरूरी है कि रुपया पर लक्ष्मी जी के फोटो छापल जाए। 36 गो केंद्रीय मंत्री फेराफेरी करतन जम्मू कश्मीर के दौरा। श्रीलंका में सीता मैया के मंदिर बनावे लेल मध्य प्रदेश सरकार श्रीलंका सरकार के 5 करोड़ रुपया के मदद करत। ई मंदिर उ जगह पर बनावल जाइत है जहां पर सीता मैया अग्नि परीक्षा देलन हल। गणतंत्र दिवस पर हमला कर सका हलन आतंकी। जम्मू कश्मीर से 5 गो आतंकी के गिरफ्तार कैल गेल। मध्य प्रदेश के रतन माल के एगो स्कूल के प्रिंसिपल के ई जुर्म में हटा देवल गेल कि उनकर स्कूल में एगो संस्था लइकन के बीच कॉपी बांटलक हल, जेकरा में सावरकर के फोटो छपल हल। जम्मू कश्मीर से गिरफ्तार डीएसपी देवेंद्र सिंह से वीरता पदक छीन लेवल गया। पश्चिम बंगाल में भाजपा के अध्यक्ष फिर से दिलीप घोष के चुनल गेल। ई 2023 तक अध्यक्ष पद पर रहतन। दिलीप घोष सीएए विरोधी प्रदर्शनकारी पर विवादित बयान देलन हल। मिजोरम से विस्थापित 30,000 से बेसी ब्रे रियांग आदिवासी सभे के त्रिपुरा में अस्थायी रूप से केंद्र सरकार बसावत। एकरा लेल 600 करोड़ रुपया खर्च कैल जात। समस्तीपुर खगड़िया रेलखंड पर एगो बैलगाड़ी समस्तीपुर सहरसा पैसेंजर ट्रेन से टकरा गेल, जेकरा में 5 आदमी के मौत हो गेल। उड़ीसा के कटक में एगो पैसेंजर ट्रेन धुंध होवे से मालगाड़ी से जाके टकरा गेल, जेकरा से पैसेंजर ट्रेन के 8 गो डिब्बा पटरी से उतर गेल। एकरा में केकरो मौत तो न होल, बाकी ढेरे लोग घायल हो गेला। जापान के सपोरो में कम बर्फबारी होवे से स्नो फेस्टिवल पर खतरा मंडरा रहा है, जेकरा चलते यहाँ बाहर से बर्फ मंगावल जा रहा है। एकरा लेल 6000 ट्रक पर बर्फ ढोवल जा रहा है। ई फेस्टिवल जापान में 70 बच्छर से मनावल जा रहा है, जे 31 जनवरी के मनावल जाए। सीरिया के इदबिल शहर में हवाई हमला होयल, जेकरा में केतनन मकान ध्वस्त हो गेलक। एकरा में 15 आदमी के मौत हो गेल, 65 से बेसी आदमी घायल हो गेलक। अमेरिका के एगो छोटगर विमान घर के छत पर जा गिरल, जेकरा में आग लग गेल। घर में कोई न हलन, जेकरा चलते कोई बड़का घटना न घटल। ऑस्ट्रेलिया के जंगल में पानी बरसे से राहत मिलल है। अब लेल जंगल के आग में हजारों न लाखों न लगभग 1 अरब से बेसी जनावर अपन जान गवा चुकलन है। शेखपुरा के डीएम इनायत खान पुलवामा आतंकी हमला में शहीद जवान संजय कुमार सिन्हा आओ रतन कुमार ठाकुर के एका गो बेटी के गोद ले लेलन। उ पढ़ाई लिखाई के सारा खर्चा देतन। ई एगो नीमन कदम है। जल जीवन हरियाली के लेके नवादा में मैराथन दौड़ के आयोजन कैल गेल, जेकरा में 100 से बेसी प्रतिभागी भाग लेलन। गया जी के आजाद पार्क में लक्ष्मी महायज्ञ कल से शुरू हो गए। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया और भारत के बीच दूसर का एक दिवसीय मैच आज राजकोट में खेलल जाए। पहिल का एक दिवसीय मैच ऑस्ट्रेलिया जीतल हल। क्रिकेट के सुपर फैन चारू लता के मौत हो गए। वो 87 बच्छर के हलन। उनकरा लोग प्रेम से क्रिकेट के दादी कहा हलन। एशिया कप टी20 के मेजबानी पाकिस्तान से छीन जा सका है। अब ये मैच पाकिस्तान के जगह पर बांग्लादेश या श्रीलंका में होए। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान साफ है, रौदा उग रहा है। बाकी मौसम विभाग जानकारी देलक है कि छिट फूट पानी बरस सका है। दिल्ली में कल पानी बरसल है। पानी बरसला के बाद फिर से ठंडा आ सका है। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।